हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और भाई, आज ब्लॉग की शुरुआत मेरी 8 बजे के टाइम से हुई है, क्योंकि आज मैं बस ये उठने के बाद में पहला काम मैंने नहाण का ही करा है। इससे पहले मैं कोई भी काम नहीं करा था, क्योंकि रात ना होगी थी मेरी एकदम तबीयत ख़राब। तो फिर भाई, नहाने धोने के बाद में मन्ने जल चढ़ाना था और रात में चढ़ रहा था मेरा बुखार, तो दवाई गोली लेने के बाद में ये था कि 8 एक बजे सी थोड़ा सा मेरी तबीयत ठीक महसूस हो रही थी। तो सबसे पहले गर्म पानी में नहाई और उसके बाद में फिर मैंने एक लोटा जल शिवलिंग पे चढ़ाया और सूर्य ने जल चढ़ाण का काम करा। तो मौसम तो आप सब ने बेरा है, 2 दिन तक फेर इसे तरिया हो रहा है, क्योंकि इब के है ना बहुत ही ज़्यादा परेशान हो रहे हैं इस मौसम का कारण, और इस मौसम का बदलाव ते ही तबीयत ख़राब होने लगी है। तो ये बस सबसे पहले ये काम करा है और फिर बाद में एक कप चाय बना के पीऊँगी, और साथ ही साथ ये घर के जो काम रह रहे हैं वो करने हैं, क्योंकि आधा काम तो पतिदेव ने और बच्चा ने मिलकर कर लिया था। तो स्कूल में चले गए थे, भैंस पशुआ का काम पति ने संभाल लिया था, और जिस तरह घर का जो एक आधा काम था वो बालक की हेल्प हो गई थी और कुछ उनने कर लिया था। लेकिन वो क्या करना है, एक औरत के बिना घर घर नहीं होवे है। तो आदमी बालक चाहे कितने भी मतलब काम कर ले, लेकिन वो काम उनका ध्यान नहीं रहे है। जो एक लेडीज अपना घर में जो काम करा करे है, वो काम एक लेडीज ने उसका टाइम टेबल के हिसाब से बेरा लाग गया है कि भाई यो काम मैंने इस टाइम करना है। अपनी जान में घर का सारा काम कर लिया था, लेकिन अटके वही सारे काम मन्ने करने पड़े थे, क्योंकि एक बारी काढ़ने तै, गोबर गेरने तै और भैंस नीरने तै पूरा घर का काम नहीं होया करे। हाँ, इनकी या अच्छी आदत लागे है कि भाई एक बेबस की तरिया, मतलब लाचार होकर नहीं पड़ूँ मैं। जो भी मेरा ज़रूरी काम हो ना, वो मेरे घर के सदस्य मेरा पूरा साथ और सपोर्ट देवे हैं। क्योंकि कई औरतां की ये दिक्कत हो जाए है कि भाई उसने कदे कोई पानी का गिलास देनिया भी नहीं पावे है ना, तो सबसे बड़ी यही हो है कि मुसीबत में कोई ना हो न घर में, तो एक भीतर तै ऑटोमेटिक के मन में और ज़्यादा मतलब तकलीफ होने लाग जाए है। लेकिन मेरा ऐसा कोई भी काम नहीं है। मेरा अगर थोड़ी सी भी दिक्कत हो जाए है ना, तो मेरे बालक भी और मेरा आदमी भी मेरा पूरा साथ और सपोर्ट करे है। थोड़ी सी मतलब उदासी में दिख जाएंगे ना, तो मेरे के नू करन लाग जाएंगे, हाँ, आज ही मम्मी की तबीयत ख़राब होने वाली है। उस तो पहले ही मैंने डॉक्टर के ले जाने की कोशिश करेंगे, या भाई मैंने दवाई गोली अपना आली खूब कर ली है। तो वो एक काम मैंने कल दिन में डॉक्टर के भी जा आई थी और दवाई गोली भी ले ली थी, लेकिन मेरा उन गोलियां तो कोई भी आराम नहीं होया था। बस ये है कि रात ने जो सिर के दर्द की प्रॉब्लम थी ना, वह तो ख़त्म हो गई थी, लेकिन बुखार वाली जो समस्या थी वह चालू हो गई थी। तो बुखार चढ़ गया था मेरे, और सुबेरे मेरी इतनी भी हिम्मत नहीं थी कि भाई उठ कर न तू भैंस ने नीर ले, क्योंकि मैं इन्हें नहीं कहा करूँ, ये चाहे घर पर रहो और चाहे ना रहो, जो मैं अपने बखत तो उठ के 5:30 बजे जो काम करया करूँ ना, वो मेरा ही काम है। मैं इन्हें शाम ने कह के भी नहीं सोई थी, लेकिन ये बड्डे वाला लड़के ने समझ लिया था कि हाँ भाई, आज मम्मी की तबीयत बिल्कुल ख़राब हो रही है, बुखार में तप रही है, तो इनने अपने बाबू बेटा ने अपना काम थमा लिया था। तो बस मैं नहा कर ने अपने जो ज़रूरी काम थे वो करे, और फिर मैं अपने कपड़े की मशीन, जो कपड़े मशीन में धोने वाले थे वो तो मैंने मशीन में डाल दिए थे, और जो हाथ तै ये साड़ी सूड़ी धोनी थी ना, ये मैंने हाथ तै धो ली थी। बूंदा की फुहार सी एक आधी एक आधी आ भी रही थी, लेकिन अपने कपड़े सुखा कर न मैं आ गई थी भीतर रसोई में। बाहर ना आ रही थी बूंद, तो मसाला रगड़न की खातिर तो मिक्सी में अपना जो सारा सामान है वो मैं डाल दिया था और प्रशांत दे दिया था इसने पीसन की खातिर। और ये शिमला मिर्च और टमाटर वगैरह ये काटन का काम मैं कर लूँगी। आलू और शिमला मिर्च की सब्ज़ी बनानी है मन्ने। भर के तो मैं बनाया नहीं करूँ, क्योंकि शिमला मिर्च मैंने एक दो बार बना ली थी, मन्ने भी अच्छी लगन लग जाए और वो भी खा ले हैं, लेकिन बालकां ने बिल्कुल भी शिमला मिर्च पसंद नहीं है। तो ये है शिमला मिर्च मैंने ले ली थी, तो इनकी खातिर तो इसमें आलू, मतलब तल के न और शिमला मिर्च डाल कर न सब्जी सी छोंक लूँगी। तो ये तो अपना आलू काढ़ कर न उसमें तै शिमला मिर्च में तै खा लिया करें। और म्हारा ये है कि भाई मिक्स सब्जी हो जाएगी तो म्हारा काम चाल जाएगा। और कदे कदे मतलब बदलमा सब्जी बनाण नै भी जी करण लाग जाए। और बालकां नै आजकल आळां नै मतलब ये हरी सब्जी खा के बिल्कुल भी राजी नहीं रहवैं, शिमला मिर्च हो या कुछ भी। हाँ, एक घिया नै तो ये पसंद करें हैं। तोरी और टिंडसी तो बिल्कुल भी घर में आ जाए है ना, उसे दिन इनका माथा ठिणक जाया करे है। तो इननै बस आलू दे दो या दाल दे दो, ये बहुत ही ज़्यादा इननै पसंद है। ये चाहे इननै रोज़ की रोज़ बना के दे दो, लेकिन है ना, नई सब्जी कुछ आवे है तो लेण नै मन करण लाग जाए है। तो ये एक दिन पहले गाड़ी आ गई थी, तो उसमें मैंने 3-4 दिन की सब्जी इकट्ठी ले ली थी। तो आज बारी थी भाई शिमला मिर्च बनाण की, बस ये लास्ट आली रह रही है। उससे पहले मैंने सारी सब्जी हरी ली थी, तो वो बना ली थी। तो ये हरी मिर्च कट कर ली है और टमाटर कट करण लाग गई हूँ। और आलू मैंने तलण की खातिर गैस पे छोड़ राखे हैं। तो भाई देखो, अपना अपना बनाण का तरीका हो है, अलग अलग तरीका तै चीज़ बनावैं हैं, लेकिन हमें जो म्हारै जिस तरियां जो घर में पसंद है, वो ही चीज़ उसी तरियां बनावां हां। तो ये बस मेरे पे पेपर सा तो था नहीं, लेकिन मैंने एक सफ़ेद कापी में तै पन्ना पाड़ लिया था और ये आलू अच्छे भूंड लिए थे, तल लिए थे, मतलब कि ये तेल जो फालतू है यो इस कागज़ के सहारा रह जाएगा और ये बिल्कुल खिले खिले से हो जाएंगे। और बालकां का ये है कि ज़्यादा तेल मन्नै बड्डे वाला लड़के नै नहीं देना है, क्योंकि इसकै दिक्कत है ना, तो इस मारे थोड़ी सी सावधानी अगर डॉक्टर भी नहीं बतावै है ना, तो भी अपनी जो भी मतलब नुकसान करण वाली चीज़ है ना, वो मैं कम ए करया करूँ हूँ। तो ये तेल मैंने थोड़ा सा गेर के ना इसमें और इसमें लगा दूँगी तड़का। तो ये मैंने गेर दी है प्याज और ये मिर्च गेर दूँगी मसाला। तो आम सब्जी की तरियां इस तरियां ये छोंक लूँगी। और बस भाई, आज 8 बजे तै जो काम चालू होए थे ना, तो इसा ए काम का तगाजा हो रहा था। लड़के नै भूख लाग रही थी और मेरा ये था कि भाई तबीयत गोली का आराम हो रहा था, तो मैं सोच रही थी कि जितना भी जो काम हो जाए ना, वो सही है। और छोटे वाला जा रहा है स्कूल में, वो आओगा 2:30 बजे, तो उस आली तो कोई टेंशन नहीं है, वो खा के चला गया था सुबेरे, तो 2:30 बजे आने के बाद में खा लेगा। और इसनै लाग रही है भूख, और आज जो भी मतलब मीठा धरया था ना फ्रिज में, वो आज ख़त्म हो लिया है। तो बार बार में यो कदे नून चक्कर काटै है तो कदे नून काटै। और भाई रोटियां का टाइम भी हो रहा है, टाइम हो रहा होगा 10 एक बजे सी का करीब हो रहा होगा टाइम। बादलां में टाइम ज़्यादा नहीं दिखै है, धूप हो तो ये है कि भाई 8 बजे धूप निकल आवै है तो दिन बड़ा ही दिखण लाग जाए है, लेकिन बाहर नै लगा राखी है इसनै झड़ी, मौसम कती इसा कर राख्या है जणू तो चौमासा का करया करै हैं। तो और इबकै इतनी गर्मी महसूस हो ही नहीं रही है, क्योंकि ठंड इब लग दिन में तो रजाई उढ़ा दे और सांझ सुबेरे ये है कि भाई स्याल उढ़ाण का काम कर राख्या है, बिल्कुल ठंडी बाल चाल रही है। तो गर्मी तो इबकै एसी आळ्यां नै तो शायद इसे तरियां रह गया तो एसी चलाण की